मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म होइस कैबिनेट के बैठका। किसान मन के हित म कृषक उन्नति योजना ल दे गिस मंजूरी। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता में काली देर रात राज्य मंत्रिमंडल के बैठक में फैसला करे गिस कि प्रदेश में नक्सलवाद, आतंकवाद जैसे घटना के मुकाबला करे बर राष्ट्रीय जांच एजेंसी, एनआईए, के तर्ज ऊपर राज्य जांच एजेंसी, एसआईटी, के गठन करे जाही। ओकर नाम एसआईए रखे जाही। अइसने राज्य पुलिस के एक अधिकारी और 74 नवा पद के निर्माण करके ये एजेंसी में जांच के कार्य ला पूरा करे जाही। मंत्रिमंडल के बैठक म मीसाबंदी मन ला एक घाव फेर सम्मान राशि दे के फैसला करे गिस। एकर बर करीब 9 करोड़ रुपए खर्च करे जाही। संगे संग जो 5 साल में राशि नइ मिले रहिस हे, ओकर भुगतान भी एरियर्स के जैसे करे जाही। कैबिनेट के एक और फैसला में औद्योगिक प्रशिक्षण संस्थान उन्नयन योजना के तहत टाटा टेक्नोलॉजी के साथ हुए अनुबंध ला अनुचित पाए के स्थिति में अनुबंध समाप्त करे के फैसला करे गे हे और वापिस 185 करोड़ रुपया राज्य के कोष में जमा कराए के फैसला करे गे हे। उहें, अनुकंपा नियुक्ति के मामला में यदि आवेदक बर जिला प्रशासन के कार्यालय में कोई पद खाली नहीं पाए जाही, तो ऐसन स्थिति में हितग्राही ला संभागीय कार्यालय में पदस्थ करे जाही। राज्य मंत्रिमंडल के एक दूसर महत्वपूर्ण फैसला में किसान मन ला पैसा के भुगतान करे बर कृषक उन्नति योजना शुरुआत करे के फैसला करे गे हे। एकर तहत प्रति एकड़ किसान मन ला 19,257 रुपए के मानदेय दिए जाही। उहें, संचालनालय रोजगार प्रशिक्षण संस्थान डहार ले 46 संविदा प्रशिक्षण अधिकारी मन के सेवा वृद्धि के भी फैसला करे गे हे। राज्य योजना आयोग के नाम बदल के अब एला राज्य नीति आयोग करे के फैसला भी कैबिनेट के बैठक म ले गिस। ब्यूरो रिपोर्ट, उत्तराखंड न्यूज।